आज्ञा अति सुंदर गाँ गोटे जन्म होती तो पूरा पहाड़ पर्वत झरण सबू किछि देखा मिलला गाँ रो ना कौन आगे हमर गाँ ना कान कुटियनपाली अच्छा है कौ ब्लॉक रे जाउछि गाँ इटा हमर पुइटुला ब्लॉक का से पुइटुला ब्लॉक आज्ञा पैंतला ब्लॉक रो कुटेनपाली गाँटा ना आज्ञा आज्ञा अति सुंदरिया गाँटी है आज्ञा आज्ञा आसला बेले आपण को गाँ दे आसिलु आज्ञा देखिलु जे गाँ को लागी कि गोटे पथरिया पहाड़टे अच्छी हाँ तापरे एई पट को आसिलु देखिलु पूरा चारिआडे पानी वर्षा हेची चारिआडू पानी जाउ ना बामय आज्ञा मने नहीं जान ले जे हमर गाने पांचटा देवता छन आज्ञा अच्छा पांचटा देवता गुटे हला भालुपाट बुढ़ा और गुटे रा बुढ़ापाट बुढ़ा और गुटे माउली बुढ़ी और गुटे बाउती बुढ़ी और गुटे पिता बोली पांचटा देवता छन आज्ञा अच्छा हां और ई जे डंगर देखु छन आज्ञा डंगर तारिणी मा फेर अछि और इनु के हेनु जदी हमर गां डिगी गला आला बाटे देखिथिबे शिव मंदिर ते अच्छी अच्छी देखि एटा गुटे भी बनै छन आज्ञा हमर गां लोग मत हां गाँ रे ताहले जानी यात्रा लागि रहउति ए बरस को आज्ञा कादो यात्रा माड़न यात्रा रामलीला तारपरे काना बसे गुरुवार पाली जेन करसन लखीपुरा तारपरे हमर मा सारिटा भी ढोल निशान तासा बासी आरो नचनिया जे नाची देसन हमर गार नहीं कहन तो आज्ञा ना बो भाई काई केबे हमको तो डाकू नाहंती केबे दिने डाकोन दो हमको देखमा आज्ञा समय पड़ले निहाती डाकू ना बो भाई देखमु इथरा जानलु न ना बो डाकमु हम लुकी जाउ छु कि नहीं हाय भाई को अच्छा आज्ञा आमे आसीजु आपण को भेटिबा पई आपण को कथा आपण जीवन संपर्क रे टिके जानिबा पई जेहेतु पश्चिम ओडिशार लोककला लोक संस्कृति कहिले से लोककला लोक संस्कृति को जेउ किछि व्यक्ति माने आज पर्यंत उधेइकरी रखिचंती जहार प्रचार प्रसार पई निजर जीवन को समर्पित देइचंती से मध्यरे दिलीप दीप मध्य जणे हलिया गीत कहंतु लोकगीत कहंतु सबुथिरे आपण माहिर गीत लेखंती गीत गांती अभिनय भी करंती नहीं कि एटा गुटे काम होई छे आज्ञा हमर गाँटा होय छे गुटे कलाकार माटे अच्छा हमर गाँ ने नाट्य भूषण जगदानंद छुरिया आज्ञा भी जन्म होई छ बर्मा बंछोर आज्ञा भी जन्म होई छ हमर से नवीन बेहरा भी गुटे अच्छे से बुगरा फटा टूटा करी अनुष्ठान के करी छे घाय घाय ब्लॉक के घाय नाची जायसु जिला के भी घाय घाय नाची जायसु अच्छा हेले आज्ञा हमको बड़ा कहकी लागसी हमर माटी सोर के तो हमें पासरी नहीं पारबा अच्छा हमर गुटे गुरुटे अछ सेटा हमर गुटे गुरुटे बोलना सुमन बंछोर बोली करी से पूरा हलिया गीत गाबा इटा हमर खेत आज्ञा तार खेत होचे तार से फाले सेडर आर से तार से जते बेले गीत गाबा से गीत मने मुई सुने अच्छा से गीत मने मते केतनी केते बने लागे पदे गामा काबो गाँव पदे टिके आरंभ कर दबा कथा तो हबा ता पूर्वरु टिके हलिया गीत रो गोटे आरंभटे हो हेतिर आरंभ करबा बाबू सुमना पुरा गीत पदे मनटा पदे बोला रे माई तोरा अधिकार गा कुची कुची वालो ओ तोर मिसई माखु तो तिले जोड़ा तेलो आज कल यार के जोड़ा तेल माखु जेगा को हां के यार जोड़ा तेल माखु जेगा अरे ओ तोर मिसई माखु तो तिले जोड़ा तेलो इटी गला ननिर खुसा परे बंधन काय बंधन खिसई एला मनोरी और केता लागु जे यहाँ लागु जेबो बहुत सुंदर लगुच आपनकर गीत किंतु आमे जेहेतु जो हलिया गीत ए गीत गुड़ा को एबे आउ सुनिबा को मिलुनी आगे आगे और जदि आमे कहबा ताहले लुप्त प्राय लोककला ए सब ए जो आपण जो कहउचंती गाइला बेले आपण गीत गाउचंती ता संगे अर्थ तत कोन गोटे कहउचंती यार माने कोन एटा कणा हेछि कि आज्ञा आमे जते हल धरुथिसु हमको हल के नेला बेले ततके नेबा के पड़सी आके नेबा नंगल कोटा धरतीसु छाट उड़ाई गला छाट कर ततके नेमु तार परे हेत के से हल फेर बुलबा एंता करी सेटा के और बुल कर आनसु बोले सेटा के हम हलै मारलु बोल के कहसु हेतिला रे गुटे गीत रे गौछु आर्थरे बोला रे हल तो फांदिली रे कबरा कसरा हलाई मारिली गा चारी तोरा
ভাত আনি দেবু ননি কমলা মোর কমলা তোর ভাই বুকে মোলারি নৌচু এটা বলদকে নৌচু সেତେବେଳେ ବୁଲାଲା ବେଲେ ବୁଲ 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 ସେ ଫିରାମୁ କିନି ଆଚ୍ଛା ଇଆଡ଼େ ଘାଏ ନେମୁ ସିଆଡ଼େ ଫିରାମୁ ତାରପରେ ସିନା ହଲେଇଟେ ହେବା ହଲେଇକି ହଲେଇନି ହେଲା କେନ୍ତା କରି ହେବା ନା ରେ ବାବୁ ଆଚ୍ଛା ଆଜ୍ଞା ବହୁତ ସୁନ୍ଦର ଗୀତ ଗାଉଛନ୍ତି ଆପଣ ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ଗୀତ ସବୁ ହୃଦୟସ୍ପର୍ଶୀ ଗୀତ ଆଜ୍ଞା ଏବଂ ଏହି ଗୀତ ଯେମିତିକି ଏଭରଗ୍ରିନ୍ ଗୀତ ମାନେ ଯେତେବେଳେ ବି ଯେଉଁ ପରିସ୍ଥିତିରେ ବି ଶୁଣିଲେ ଶୁଣିବାକୁ ଇଚ୍ଛା ଲାଗିବ ଆଉ ଟିକେ ମନ ହାଲକା ଲାଗିବ ଆଚ୍ଛା ଏ ତ ଗଲା ଗୀତର କଥା ସାର୍ ଆପଣଙ୍କ ଜୀବନୀ ସମ୍ପର୍କରେ ଟିକେ ଆମେ ଜାଣିବାକୁ ଚାହିଁବୁ ଯେ ଘରେ କେତେ ଜଣ ଅଛନ୍ତି ବାପା ମା କିଏ କେମିତି ଆପଣଙ୍କର ପାଠ ପଢ଼ା ହେଇଥିଲା ଆଉ ଏ କଳା କ୍ଷେତ୍ରକୁ ଆପଣ କେମିତି ପାଦ ଥାପିଲେ ଏଇଟା ଗୋଟେ ଗୁହେର କଥାଟେ છે ନା ରେ ବାବୁ ଆମର ଗାଁକେ ଆଜ୍ଞା ରୋଡ ରାସ୍ତା ବାଟଘାଟ ନେଇ ଥାଏ ଆଚ୍ଛା ଆପଣମାନେ ଆଇଥିବେ ଆଜ୍ଞା କେଡ଼େ ଦୁଃଖ ଆଇଥିବେ ଦେଖୁ ଏଇଟା ଡଙ୍ଗର ଝରନ ଗାଁ ହେ ରୋଡ ରାସ୍ତା କିଛି ନେଇ ଥାଏ ବଢ଼ା କଷ୍ଟରେ ଆମେ ସେତେବେଳେ ମହିମୁଡ଼ାନେ ପାଠଟେ ପଢ଼ୁଥିଲୁ ସେନୁ ପାସ୍ ପୁସି କଲାକେ ବଲାଙ୍ଗୀରକେ ପଢ଼ିଗଲୁ ଆମର ଘରର ଲୋକମାନେ ପାଠଶାଠ ବାବଦ କାହାର ଜ୍ଞାନ ନେଇ ଲୋକେ ବୋଇଲେ ହଁ ମହିମୁଡ଼ାଥି ପାସ୍ କଲା ବୋଲେ ବଲାଙ୍ଗୀରରେ ପଢ଼ିଯିବ ବୋଲେ ବଲାଙ୍ଗୀରକେ ଗଲୁ ପଢ଼ି ବଲାଙ୍ଗୀରକେ ପଢ଼ି ଗଲୁ ଆମର ଘରେ ଜହ ଲୋକ ନେଇନୁ ଯେନ୍ ବି ଅଛନ୍ ବୁପରେ ମୋତେ ଟିକେ ଗହକି ଲାଗ୍ସି ଆମେ ଯେନ୍ ଇ ଯେନ୍ ନଚା ଡେଗା ଟିକେ ଟିକେ କରସୁଁ ଆମକୁ ସେମାନେ ଟିକେ ଟିକେ ବନେ କରୁଛ ବୋଲସନ୍ ହେଟା ନ ବଡ଼ ଭାରି ଖୁସିର କଥା ଆରୁ ଇହାଦେ ବୋଲେ ଆମେ କାଣା କରୁଛୁ ଚାଷବାସ ଟିକେ କରୁଛୁ ନଚା ଡେଗା ବି ଟିକେ କରସୁଁ ନଚା ଡେଗା କଲେ ଯାହା ବି ହଉ 5 ଲୋକ ଆମକୁ ଟିକେ ଯେନ୍ ଦଉଛନ୍ ଆଶୀର୍ବାଦଟେ ଆରୁ କିଛି କିଛି ମିଲସି ଗଲା ନା ନାଇଁ ମାହାଲିଆ କିନ୍ତୁ ଆମେ ଯାହା ଶୁଣିଛୁ ଆପଣ ଉଚ୍ଚ ଶିକ୍ଷିତ ଦୁଇଟା ପିଜି କରିଛନ୍ତି ଦୁଇଟା ଡିଗ୍ରୀ ଆପଣଙ୍କ ହାତରେ ଅଛି ଏତେ ପ୍ରତିକୂଳ ପରିସ୍ଥିତି ସତ୍ତ୍ୱେ ଗାଁକୁ ରାସ୍ତା ଭଲ ଭାବରେ ନାହିଁ ଗାଁରେ କିଛି ସୁବିଧା ନାହିଁ ତଥାପି ସେଇ ସମୟର କଥା ଯଦି କହିବା ତାହେଲେ ଆହୁରି ଅସୁବିଧା ଲାଗିଥିବ ଏତେ ପ୍ରତିକୂଳ ପରିସ୍ଥିତି ସତ୍ତ୍ୱେ କେମିତି ଆପଣଙ୍କର ସଂଘର୍ଷ କେମିତି ଥିଲା ପାଠ ଏଇଟା କହିବାକେ ଗଲା ବୁଝିଲୁ ଗାଁରେ ମୟ ଭାଇ ତୁଇ ତ ହେତେବେଳେ ଆର୍ ସୁରୁ ଥିଲୁ ଆମନେ ସାଇକଲ ଗୁଟେ ବି ନେଇ ଥାଇବ ପାଠ ପଢ଼ି ଯିବାଲେ ସାଇକଲ ବି ନେଇ ଥାଇ ଚାଲି ଚାଲି ଆମେ ଯାଉଥିଲୁ ଖୁସିଟେ ଲାଗୁଛେ ଏଇଟା ଯେ ଆମର ଯେନ୍ ଗାଁ ମାଟିର ଯେନ୍ କଲା ଟିକେ ଅଛି ଏଇଟା କେନ୍ତା କରି ବାঁଚି କରି ରହୁ ଏଇଟା ଆମେ ବୁଢ଼ା ମାନଙ୍କର ବୁଢ଼ୀ ମାନଙ୍କର ଶିଖିଲୁ ସେଦିନୁ ଆମର ଗୋଟେ ମନଟା ଗହକି ହେଇଗଲା ଯେ ଆମେ ଇ ଜିନିଷକେ ଆମେ ନେଇ ବୁଡ଼େଇ ଦଉ ବଞ୍ଚେଇ କରି ରଖିଥାଉ ବୋଇଲୁ ଇଠାନୁ ଆର୍ କେତେ ନି କେତେ ଖୁସି ନେମା ଯେତକି ମିଲିଛେ ଆମର ଲୋକজন ମାନେ ଆମକୁ ଯେନ୍ ଆଶୀର୍ବାଦ ଟିକେ ଦେଇଛନ୍ ହେନୁ ଆର୍ କାଣା ନେମୁ କେତେ ନି କେତେ ହେଟା ଆମର ସମ୍ପତ୍ତି ନା ରେ ଗୀତ ପଦେ ଗାଇ ଦେମା ଆରେ ବାଜो ବାଜೋ ଘୁମୁରା ଢାକୁଡୁ करे ढाकड़ू ढाकड़ू नुआ खाई दिन काली कुकुरा रे बाजो बाजो घुमुरा बराबर सुरे बाबू अरे नुआ खाई दिन गाधी जिमा छाल फाट तू लगड़ी हमा ढाकड़ू ढाकड़ू अरे नुआ खाई दिन गाधी जिमा छाल फाट तू लगड़ी हमा बाबू रे जीवनर किछि आयत नै न एछन जी छुरे बाबू काल के मरी हजी गले सबु कथा गला बुझलु रे एतिले हमें कहूछु अरे नुआ खाई दिन काडू सा फूल रे बाजो बाजो घुमुरा किचड़ किचड़ चकनी किचड़ जोहार आज्ञा अति सुंदर बहुत सुंदर आज्ञा एते बड़ कलाकार हेलेनी आपण अनेक स्थान को जाइछंती किंतु दर्शकों को आम टिके कहबे जे आपनकर ए कला जीवनर आरंभ केमिति हेतिला काहा थारु प्रेरणा पाइथिले आपण एटा सत कहबा के गले बुझलु कार मय भाई हमें जेन गाँ थी जे रामलीला नाट नहीं करथिला लखीपुरा नाट मन करथिला मुई घाय घाय दूत नहीं बाहले मोर पेट नहीं पूरी अच्छा नहीं लगे बुझलु कि नहीं सकाल पुआगे जदी सुई पलनी बोले नहीं मोर मन बाधी जा बोलतो हेला का करबु से माट मुठी छार छुरी धुल धुला माखी मुखा करी बार बार गुटे खुशी जेते बेले लोग पांचटा देखले हमको आर जेन बुबी आर ताली माइले आर हुला हुली देले मा बहने अच्छा गाँ नाटक करू ताहले आपनकर कला जीवनर आरंभ इनी न आगे हमर नाट केन हम शहर के नहीं जाई इनो जन्म हैछु इनो जा करूछु आर हलिया गीत जितेबले लुप्तप्राय अवस्था रे थिला ताकू बंचाइबार जो आपण प्रयासटा आरंभ कले से प्रयास आरंभ करबा पूर्वरु आपनको मन भितर क्यों चेतना जागृत हेतिला कोन भाबी कि हलिया गीत को आपण प्रथमे बाचिथिले हां इटा गुरे गुहेर कथाटे रे बाबू मयूर एक्चुअली हलिया गीत गायले लोग सुनबे कि नहीं आमे हले का जाइन थिनु
ବଲାଙ୍ଗୀର ଘାଇ ଯାଇଥିଲି ବୋଲତ ହଁ। ସେନେ ଲୋକ ଉତ୍ସବ ହଉଥିଲା ହଁ ମତେ ଜଣେ ବୋଲା ଆବ ହଁ ହଲିଆ ଗୀତ ଦୀପତ ଗା ବୋଲା ହଁ ହେଲା ସେନେ ଗାଇ ଦେଲି ବୋଲତ ହଁ ଗାଇ ଦେଲି ଯେ ତ ଲୋକজন মনে তো তালি মনে মারলে ହଁ মুই সেনে বলি বাহ এড়ে বড় গীত কারে বলি মুই সুন্দর লাগুছে সেদিন আজ্ঞা এই লোকগীতকে ধরিছু ହଁ হলিয়াকে ধরিছু না আমকু এতে খুশি লাগলা আজ্ঞা সেতেবেলে সার্টিফিকেট গুটে দেলে আরু এড়কিটা গুটে টিনরটা দেলে আচ্ছা আরে বলি এটা তো লাখে টঙ্কা নু বড় জিনিস বলি বুঝলো কি হেতিলে ভাই আমি মরি পছে জিমা হ্যাঁ। আমার মাটির গীত আমার মাটির কলা আমার বজা ঢোল লিসান তাসা মুহুরি যাহা যাহা আছে ই হলিয়া গীত গুতা ইটাকে আমি টোটালি নি ছাড়ছি ଆଜ୍ଞା କେବଳ ହଲିଆ ଗୀତ ତ ନୁହେଁ ତା ସାଙ୍ଗରେ ଆମେ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖିଛୁ ବି ମଞ୍ଚରେ ଆପଣ ଘୁଡ଼ୁକା ମଧ୍ୟ ପରିବେଷଣ କରନ୍ତି ତା ସାଙ୍ଗରେ ଆହୁରି ଅନେକ ଲୋକଗୀତ ଅଛି ତା ସାଙ୍ଗରେ ପଶ୍ଚିମ ଓଡ଼ିଶାର ଯେଉଁ କିଛିଟା ଜାତୀୟ ସ୍ତରରେ ମାନ୍ୟତା ପାଇଥିବା ସମ୍ମାନିତ ହୋଇଥିବା ଯେଉଁ କେତେକ ଚଳଚ୍ଚିତ୍ର ଅଛି ସେଥିରେ ବି ଆପଣଙ୍କର ଗୀତ ପରିବେଷଣ ଆମେ ଦେଖିଛୁ ସେ ତା ତ କଥା ହେବା କିନ୍ତୁ ତା ପୂର୍ବରୁ ଯେଉଁ ପ୍ରସିଦ୍ଧ ଚଳଚ୍ଚିତ୍ର ସଲାବୁଢ଼ା ତାର ଗୋଟିଏ ଗୀତ ଆମକୁ ଟିକେ ଶୁଣାଇବେ ଆଜି ଗୋଟେ ବାବୁରେ ମୟ ହଁ ହଁ ଆମେ ଘୁଡ଼ୁକା ନାଚି ବୁଲୁଥିଲୁ ହଁ ଘୁଡ଼ୁକା ନଚୁ ମାନଙ୍କର ଆର୍ କାଣା ଥିବା କେ ଥିବା। ନାଚୁ ନାଚୁ ନାଚୁଥିଲୁ ହେ ସଲାବୁଢ଼ା ସିନେମା ଗୋଟେ ସୁଟିଂ କଲେ ହଁ ଯେ ସେନେ ମତେ ବି ଧରି ନେଇଥନ୍ ନେଲେ হ্যাঁ এ বাবু গীত গুজা দীপত গোয়ার নাচব বইলে ভাত খলে কল লোকরে বাবু কা করবো নাচলু নাচিলো গাই গাই তো গীত গাই দেলু তো ভাই আর কানা জিনছু সেটা ঝারে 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 মতো ঝারে ঝারে ঝার পতরা গীত তোর বহু বলে যে শুরু করু বুঝলু গামা লাজে লাগুছে নেই গো নেই গো গাও গামা হ্যাঁ গামা গাও তুই হুকরা লো না তো হ্যাঁ হ্যাঁ বাবু মুই গালি গা ঝারে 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 नहीं झरबू तोर कुची कुची बाल के तोर पहुंची मोहल तल के केते बेले गुंचा मुसा अपनी दे बागल के झरे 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 नहीं झरबू तोर कुची कुची बाल के तोर पहुंची मोहल तल के केते बेले गुंचा मुसा अपनी दे बागल के सेते बेले स्वालू थी बूट डेबरी गालर लोल के तोर भुजनी गालर लोल के केते बेले गुंचा मुसा अपनी दे बागल के गुदु गुदु मेघ बादल धोरु टेगला सौलो किंदरी किंदरी बौलो मखी थिलो चाहि होले दी रंगुड़ी गला बौलो तू है मिसी मायला मागुर तू है मिसी मायला मागुर एकला खालो झोल के तबे एकला खालो झोल के केते बेले गुंचा मुसा अपनी दे बागल के फटांग रे भाई ବହୁତ ସୁନ୍ଦର ହୃଦୟସ୍ପର୍ଶୀ ମନ ଛୁଆଁ ଗୀତ ଏଗୁଡ଼ିକ ଆଚ୍ଛା ଆଜ୍ଞା ଆପଣଙ୍କର ତ ଅନେକ ସମୟ ନେଲେଣି ସାହୁକାର ପାଖକୁ ବି ଯିବାର ଅଛି ବୋଲି କହୁଥିଲେ ଯିବା କିନ୍ତୁ ତା ପୂର୍ବରୁ ଆଉ କିଛିଟା କଥା ଏଇ ଯେଉଁ ଲୋକ ସଂସ୍କୃତି ଲୋକ ପରମ୍ପରା ଏହାକୁ ଯେଉଁ ବଞ୍ଚାଇବାର ଆପଣ ଗୋଟେ ପ୍ରୟାସଟେ କରୁଛନ୍ତି ନିଜକୁ ସମର୍ପି ଦେଇଛନ୍ତି ନିଜ ଜୀବନକୁ ସମର୍ପି ଦେଇଛନ୍ତି କଳାର ସାଧନାରେ ବ୍ରତୀ ଅଛନ୍ତି ୟା ପରେ ଆପଣଙ୍କ ପରେ ଯେଉଁ ପିଢ଼ି ଆସିବେ ଯେଉଁମାନେ କି ଲୋକ କଳାକୁ ଧରିବେ ଏହି କଳାକୁ ସାରା ବିଶ୍ୱ ଦରବାରରେ ପହଞ୍ଚାଇବେ ସେମାନଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ ବାର୍ତ୍ତା ଦେବାକୁ ଚାହିଁବେ ଇରା ଗୁଟେ ଆଜି ଖୁସିର କଥା ନା ମୁଇଁ ତାନୁ କେତେନି କେତେ ବଡ଼ ମୟକେ ବୋଇଲି ବାବୁରେ ଇ ହଲିଆ ଗୀତ ପଦେ ପଦେ ବି ଶିଖ ଇ ଯେ ନଚା ଡେଗା କରୁଛୁ ଘା ଘା ତାସା ତୁସି ହେଲେ ଘା ବଜା ବୋଇଲି ମୁଇଁ ଇ ପୁରା ବଜାଉଛେ ଇତାକେ ଯଦି ଆମେ ଜନମ ନେଇ କର୍ମା ଇତାକେ ଯଦି ନେଇ ଶିଖାମା ବୋଲେ ଇ କାଣା ଜାନବା ସେଥିଲାଗି ଆମର ଯେନ୍ ବଲାଙ୍ଗୀର ଅନୁଷ୍ଠାନ ମାନେ ଅଛି କେତେନି କେତେ ଅନୁଷ୍ଠାନ ଅଛି ସମସ୍ତଙ୍କର ନାଁ ଯେନ୍ ନି କହି ହୁଏ ସେମାନେ ଯେନ୍ ବାହାରି କରି ଆମର କଲା ସାହିତ୍ୟ ସଂସ୍କୃତି ଆମର ଯେନ୍ ଧାରାକେ ବଞ୍ଚେଇ କରି ରଖିଛ ଆମେ ଯଦି ସେମାନଙ୍କୁ ଟିକେ ଟିକେ ବାଟ ନେଇ ଦେଖା ବୋଲେ ବାଟ କିଏ ଦେখাবা ସେଥିଲାଗି ମୁଇଁ ଇ ମୟକେ ବି କହୁଛେ ହଁ তোতে হলিয়া গীত পদে পদে শিখ বলুছে তাসা ঘা ঘা বজাসু হয় হয় লিসান ঘা ঘা বজাসু হ্যাঁ ঘুড়কা গলা ঘা বজাবাটা শিখ বলুছে কিনি হয় তুমি মনে শিখব জানব বলে সিনা ভাই আগে পড়ব বড়মা। আগিয়া যেন কথাতে কহলে খালি মুই জানি থিমি না বলে হেবা কে নি হয় নি মুই যেনটা টিকে রচে যেন যে তোতে ফের টিকে শিখামি খাবো হেনতা আমার বলাঙ্গীরে কেতনি কেতে বড় বড় অনুষ্ঠান মনে অছন বো হ্যাঁ আমার সঙ্গে যাউছু লোক উৎসব মনে যাউছু হ্যাঁ। বুপুরে নাচুছন দেখুছন কি নি হয় হয় সেনে আমকু দেখলে কেন আমার ছাতি কেতে গহ গহ লাগুছে কি গহ লাগুছে। হেতিলাগি ভাই ইটাকে বাঁচে করে রখমা এইଥିପାଇଁ ଆଜି ଆପଣ ତାଙ୍କୁ ସାଙ୍ଗରେ ନେଇକି ଆସିଛନ୍ତି ଆମ ସହିତ କଥାବାର୍ତ୍ତା ହେବା ପାଇଁ ଆଚ୍ଛା ହଉ ଆଜ୍ଞା ଆପଣଙ୍କର ତ ଅନେକ ସମୟ ନେଇଗଲୁଣି ଆପଣ କହୁଥିଲେ ସାହୁକାର ପାଖକୁ ଯିବାର ଅଛି ଚାଷ ପାଇଁ କଥାବାର୍ତ୍ତା ହେବାର ଅଛି ଯିବୁ କିନ୍ତୁ ଯିବା ପୂର୍ବରୁ ଆପଣଙ୍କ ଠାରୁ ଲାଷ୍ଟ ଗୋଟିଏ ଗୀତ
ଶୁଣିକି ଯିବୁ ଗୋଟେ କି ଶୁଣମା ଆଜ୍ଞା ବାବୁରେ ହଁ ଇଟା ଆମର ସୁଲ ସୁଆଙ୍ଗ ଡଣ ହେସିବୁ ହଁ ଏଟା ଗୋଟେ ସୁଲ ସୁଆଙ୍ଗ ଡଣ ଭଲ ସାଙ୍ଗ ସେନେ ଗୋଟେ ସୁଆଙ୍ଗ ଅଛି ତିଅର ଭାଉଜ ଭାଇ ହେଲା ହଁ ନୂଆ ଗୀତ ପଦେ ଗୌବ ମାଟା ପତେ ଗାଉ କାଲି ତତେ ଗଉଥିଲି আর শুনৌଥିଲି গাছি ହଁ শুন রে বাবু হ্যাঁ। কান পারি এন্তা করে শুন রে এন্তা কান দেই করে শুনবু বুঝলু আরে বহু মর্ষর গর্তর রে ময়রে হ্যাঁ তোর বহু নীতি দিয়ে গুরস চূড়া বাবুরে হ্যাঁ আরে বহু বহু বলি মরুছে ভরমি হ্যাঁ আরে বহু বহু বলি মরুছে ভরমি হ্যাঁ বহু মোর আখির ঝুমুরা ময়রে হ্যাঁ তোর বহু মোর আখির ঝুমুরা বাবুরে হ্যাঁ আরে বহু গো ঘরে অছ কায় হ্যাঁ বহু গো ঘরে অছ কায় বহু কা বলছে জিজু হাই দিওর বাঘ ধরা দাদা নেই থিলে জুয়া পোহরা দাদা নেই থিলে জুয়া পোহরা আরে বহু বহু বলি মরুছ ভরমি বহু বহু বলি মরুছ ভরমি বহু বহু বলি মরুছ ঝরমি হরে বেড়া হ্যাঁ পুতরা ঝিয়ারিকে টিকে নেই ধরবু নেই ধর নিস্তিয়া হবু বলে বহু মানে থির পান দেবে কে নেই বহু গো ঘরে অছ কায় বহু গো বহু মনকু জুহার বাবু থির পান ঢুকে ঢুকে দুছন হয় হয় রହୁଛୁ ଆଜ୍ଞା ଏଥିର ଦେଇଛୁ ଯାହା ଚାଲୁ ପଦେ ପଦେ ଉପରେ ଗାଲୁ ନା ବହୁତ ସୁନ୍ଦର ବହୁତ ସୁନ୍ଦର ଆପଣଙ୍କର ଅନେକ ସମୟ ନେଇଗଲେଣି ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ଆପଣଙ୍କର ବହୁମୂଲ୍ୟ ସମୟ ଭିତରୁ ଆମକୁ କିଛି ସମୟ କାଢ଼ି ଦେଇଥିବାରୁ ଆମ ଦର୍ଶକମାନଙ୍କୁ ଏତେ ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ଗୀତ ଏତେ ସୁନ୍ଦରିଆ କଥା ଶୁଣେଇଥିବାରୁ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଜୁହାର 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 ଦର୍ଶକ ମାନଙ୍କୁ ବି ଆମେ କହୁଛୁ ବାঁଚି ଥଉ ଅଛି ତ କେତିନି କେତେ ଗୀତ ଗାମା আর কেতিনি কেতে নাচমা বুঝলু কে বাবু ই ক্ষেত খোলা হল নঙ্গল এটা হচ্ছে আমার এই জাল জঙ্গল পর্বত এটা হচ্ছে আমার সব এটা হচ্ছে আমার সম্পত্তি রে বাবু নিঃশ্বাসটে হচ্ছে আর যাচ্ছে জি থিবা তককে নাচমা গায়মা উষ থেমা কেনতা রে ভাই ময় কান পারি ঘা শুনু থিবা মাগমি তুই এটা মনে ধর এটা মনে ধর চাল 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 সিধা তোর বহন নিকে জিমা হরে বাবু তুই আগে আগে চাল रो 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 सुन कर बाबू चल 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 गीत पदे फिर झाड़मी बोलतो से दिमागी नहीं बोला रे साउर जंजालो कुटु मोर दुख साउ को देखिले सते लगई मोर लगई बाबू रे आसुछि जम दूत हो चल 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 चल